जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड मॉर्निंग, कैसे हो आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। अउ हमन भी बढ़िया हन, बस थोड़ा गर्मी ज़्यादा बढ़ गई। तो संगवारी हो, 2-3 दिन पहले हमन ह भागवत के शोभा यात्रा हमर यहाँ आय रहिस, ओकर वीडियो रिकॉर्ड करे रहे, तो वही ला आप मन के साथ शेयर करना चाहत हूँ मैं। अगर वीडियो पसंद आई तो लाइक कर देहू। चलो फिर आगे कंटिन्यू करथन। तो संगवारी हो, यहाँ पर आप मन देखत हो, हमर मोहल्ला में भागवत कथा होत रहिस हे, बरसी भागवत। तो ये भाभी ल तो आप मन जानते हो, अनामिका भाभी और राकेश भैया, और हम दोनों झन के शादी भी एक ही दिन होए हे और एखर मन के बर्थडे भी एक ही दिन हरे, एखर पापा के और भैया के। तो कथा होत रहिस वहाँ, तो भाभी पहले से ही बोले रहिस हे कि शोभा यात्रा ला आपके यहाँ मंदिर से निकालबो ऐसे करके, और कलश यात्रा ला अशोका विहार से। तो फिर समापन के दिन शाम के 6 बजे शोभा यात्रा आय रहिस हे मंदिर में। तो हमन सोचेन कि जब मंदिर में आथे तो घर भी लाए जा सकत हे, ऐसे कि घर में भी ला लेथन ऐसे करके। तो पंडित जी भी बहुत खुश हो गए, महाराज जी हा, और मम्मी पूरा तैयारी करके रखे रहिस हे। ओखर इच्छा भी बहुत रहिस हे, ओखर जो जिद रहिथे ना, वो पूरा भी करथे भगवान हा, है ना। अउ हमन तो उतना नहीं हन भगवान के भाव भक्ति में। मैं भी नहीं हूँ ना, तो एखर पापा भी नहीं है। हमन ला पूजा पाठ भी उतना करे ल नहीं आए, लेकिन हमर घर के जो बुजुर्ग है, जो सियान है, मम्मी पापा मन, ओमन ह बहुत पूजा पाठ वाले हरे शुरू से, है ना। अउ हमन भी देख देख के थोड़ा बहुत सीखत हन संगवारी हो। तो यहाँ पर सबसे पहले परीक्षित मन के हमन आरती पूजा करत हन, फिर महाराज जी के भी पूजा करत हन। और एक ठोक ना प्रैंक हो गए, पता है, जैसे ही भैया हा पीढ़ा में खड़े होइस ना, वो पीढ़ा इसने बने रहिस हे, ऊपर से प्लाई बस लगे रहिस, सनमाइका चिपका दे रहिस हे, पतला प्लाई से बने रहिस, तो जैसे ही चढ़िस ना पीढ़ा में, पीढ़ा टूट गए। और आप मन ह पूछते हो, बाद में कमेंट करते हो कि एक झन के लिए कैसे पीढ़ा नहीं रखे करके, तो फिर हटाइस ओला, तुरंत टूट गए। तो बहुत अच्छा लगिस संगवारी हो, घर में आइस भगवान जी ह, अउ शुभ भी माने जाथे। अउ ये सब काम ना, मतलब ये सब जो है होथे, वो भगवान की इच्छा से ही होथे, किस्मत वाले ला ही एकर सब फल प्राप्त होथे। तो हमन ला भी यहाँ पे वैसी फल प्राप्त होइस हे मंदिर में। पहले घर में आइस हे, सब कोई भेंट करत हे यहाँ पे मम्मी ह, ओकर बाद फिर मंदिर के परिक्रमा करके, मंदिर के दर्शन करके फिर भागवत भगवान के विदाई करिस हे। तो बहुत अच्छा लगिस हे, मस्त ढोल नगाड़े बाजा गाजा के साथ निकले रहिस हे, तो एकदम आनंद आत रहिस हे। और यहाँ पे डांस भी करत हे गुड़िया मन ह। तो यहाँ से एंट्री करत हे महाराज जी ह। टाइम नहीं रहिस हे, नहीं तो थोड़ा देर बिठातेन बिठातेन। अब ओमन ला भी जाना रहिस अपन घर में, भागवत भगवान जी के विदाई करना रहिस, तेखर वजह से ना हड़बड़ हड़बड़ में जल्दी जल्दी पूजा रूम के दर्शन करिस महाराज जी भी और परीक्षित मन ह। ओखर बाद फिर अपन घर चले गिस। तो देखो संगवारी हो, आगे आप मन एंजॉय करो। यहाँ पे महाराज जी बोलिस कि आपके साथ एक फ़ोटो लेना है, इसे करके मम्मी ला, तो वो यहाँ पे वीडियो बनवात रहिस हे। और मैं पता नहीं कहाँ बाहर निकल गए रहूँ शायद। तो यहाँ पे मम्मी और एखर पापा दोनों झन फोटो वीडियो बनवात हे। तो यहाँ से फिर पास में ही है, ज़्यादा दूर नहीं है भाभी मन के घर ह। मंदिर के परिक्रमा करके फिर वापस अपन घर चले गए। और का बोलँव, कुछ शब्द नहीं है बोले के लिए। आप मन बताहू, आप मन ला देख के कैसे लगथे कमेंट में। अउ अधिकतर ना हमर चैनल में ना यही कंटेंट ज़्यादा रहिथे, कहीं हमन तीर्थ यात्रा, कहीं धाम वाम घूमे ल गे हन, या फिर कहीं भागवत कथा सुने ल गे हन, या फिर कहीं अउ भजन कीर्तन में गे हन, रामायण में गे हन, या फिर ऐसी कोई उत्सव मनाथन, तो हमन में ना, मतलब ना, हमर ब्लॉग चैनल पूरा मतलब भगवान से रिलेटेड ही रहिथे। आप मन तो देखते आत हो शुरू से ही। और अभी मैं डेली ब्लॉग थोड़ा से कम कर दे हूँ संगवारी हो, बनाहूँ लेकिन, है ना, बनाहूँ बनाहूँ करके सोचथँव, लेकिन अभी जस्ट हमन अयोध्या चले गे रहेन तो उधर के ही ब्लॉग रहिस हे। और फिर यहाँ आए हन घर में, फिर और कहीं कहीं आना जाना। रिसेंटली अभी सिमगा भी गे रहेन भागवत में, तो वहाँ के वीडियो अगर आप मन कमेंट करहू तो डालहूँ, है ना, है ओखर भी वीडियो। आप मन बताहू, ए बार के गर्मी ना कुछ ज़्यादा ही लगत, लेकिन अभी जो गर्मी पड़त हे बहुत ज़्यादा, तबीयत भी खराब हो जाथे। कहीं से भी आबे ना, फिर तबीयत खराब ही होना है एकदम। गर्मी धूप में ज़्यादा निकले के आदत नहीं होय ना, ओखर सेती शरीर एकदम सुस्त हो जाथे कहीं जाबे तो। तो यहाँ पे गुड़िया मन डांस करत, पता नहीं ये मन कौन कौन हरे, मैं नहीं जानों। अनामिका भाभी घर मेहमान आ रहिस हे, और जो पीला कुर्ता में ओकर ससुर जी हरे। तो मोहल्ला के में मन ही रहिस हे पूरा। अउ ओखर बाद फिर सब झन एक एक करके भागवत भगवान ला, लड्डू गोपाल जी ला बोहत रहिस हे, अपन अपन हाथ में लेके चलत रहिस हे। तो हमन ला भी एकर सौभाग्य मिलिस हे, आगे आप मन देखू, है ना। मतलब ना, मोहल्ला में कुछ भी होथे ना, तो ऐसे मिलजुल के कुछ भी कार्यक्रम करबे तो बहुत अच्छा लगथे, दिल से खुशी होथे। अगर कोई मोहल्ला वाले मन भी आप मन ला अगर मान सम्मान देथे तो। और सबसे बड़ी बात तो, अगर हम मन अपन आप में अच्छा हन तो सामने वाला अच्छा हे, अपन देखे के नज़रिया अच्छा रहना चाहिए, तो सब अच्छा ही अच्छा लगथे, है ना। सही बात बोले हो ना, कमेंट करके बताहू। तो यहाँ पे डांस भी करत हे, देखो। और ये जो लड़का है ना, क्रीम कलर के पहने, वो है ना, थोड़ा से, मतलब, ओकर दिमागी हालत थोड़ा से सही नहीं है, लेकिन मंदिर में रोज आथे आरती पूजा में, और बहुत अच्छा लगथे। ओखर आए से ना एकदम मुस्कान आ जाथे मंदिर में, सबके चेहरा में हंसी आ जाथे, जितना भी मंदिर में आए रहिथे ओखर मन के। तो यहाँ से फिर सब एक एक करके, जितना भी रिलेटिव रहिस अनामिका भाभी मन के या फिर मोहल्ला वाले मन, सबको एक एक करके भागवत भगवान ला बोहत रहिस हे। और यहाँ पे डांस करत हे अनामिका भाभी मन ही बने रहिस परीक्षित, है ना। तो देखो डांस कैसे लगत, कमेंट में बताहू। आजकल हर कार्यक्रम में डांस तो बनथे, है ना, कुछ भी कार्यक्रम होए डांस जरूरी है, मतलब जरूरी है। भगवान के शादी में, भगवान के कथा में नहीं नाचहू त कहाँ नाचहू? एक बार शादी में नहीं नाचना चाहिए, लेकिन भगवान के कथा में जरूर नृत्य करना चाहिए, है ना। तो यहाँ पर लड्डू गोपाल जी इतना प्यारा दिखत रहिस, इतना सुंदर लगत रहिस हे। देखो आप मन भी, कितना मस्त लगत रहिस हे। तो यहाँ पे ये भाभी मन भी बोए हे, मतलब सब ला मौका देत रहिस हे, जितना भी गेस्ट रहिस हे, जितना भी मोहल्ला वाले मन रहिस ना, सब झन ला मौका मिलिस हे बोए के। मस्त लगिस। कलश यात्रा में भी जाने वाला रहेन संगवारी हो, है ना, तो कुछ कारणवश नहीं जा पाएन, लेकिन तैयार वैयार होके चल दे रहे हूँ मैं वहाँ जाहूँ करके, लेकिन कुछ कारण रहिस, एकर वजह से नहीं जा पाए हूँ कलश यात्रा में। महाराज जी कथा सुने बर भी नहीं जा पाएन हमन, काबर कि हमन अयोध्या चल दे रहेन, बागेश्वर धाम चल दे रहेन, और वहाँ से आए हन तो फिर समापन हो गे रहिस, तो सिर्फ हवन के दिन बस गे पाए हन हमन लास्ट वाले दिन, है ना। तो यहाँ पे देखो स्टेज बने रहिस हे घर के सामने में, और जितना दिन से मतलब भागवत जब से स्टार्ट हो रहिस ना, तब से भाभी यहाँ बारिश होए, एकदम इंद्रदेव प्रसन्न हो गे रहिस हे। और मम्मी के इच्छा रहिस हे कि मोर घर आही, मतलब आही महाराज जी हा, भागवत भगवान ऐसे कहिके, तो ओखर इच्छा रहिस ना, तो भगवान ओखर इच्छा ल पूरा भी करिस। वो जो भी प्रण करथे, ओला पूरा भी करथे भगवान ह, है ना। जे मन एकदम भाव भक्ति में लीन रहिथे ना, ओखर मन के दिल पुकार ला सुन लेथे भगवान ह। तो यहाँ पे वैसनेच होइस हे। फिर हमन भी घर गे रहेन भाभी मन के, तो आरती पूजा करेन वहाँ, ओकर बाद फिर अपन अपन घर आ गेन। तो ये वाला वीडियो आप मन ला कैसे लगिस? अगर अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। आगे आप मन बर अउ एक से एक बढ़ के एक वीडियो बनाहूँ संगवारी हो। तो ठीक है, मिलथन फिर नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।